अस्सलाम वालेकुम। अॼु आहे सूमर 16 अगस्त 9:30 थिया आहिनि ऐं असांजी लाइट वियल आहे ऐं मां हिते वेठी जेको आहे लाइट जो इंतज़ारु थी कयां। कुझु सना सना कम बि करे छॾिया आहिनि। कमिरो ठीकु करे छॾियो, जीअं खीर काढ़े छॾियो, सवेर अची वियो खीर वारो अॼु, त इन सां गॾु गॾु नाश्तो कयो ऐं हाणे मां हिते वेट थी कयां ऐं कुझु डाउनलोड थियल वीडियोज़ जेके आहिनि मां वेठी ॾिसां थी। सो जीअं ई लाइट ईंदी त वरी घर जो कमुकार शुरू थी वेंदो। मे बी मां सिलाई शुरू करे छॾियां, उहो त पोइ मां ॾिसां थी त मां छा कंदमि। सो फ़िलहालु बंदि बिजलीअ में हीअ सूरत हाल आहे। अॼु मां पंहिंजो हिकिड़ो सूटकेस कढियो जेको आम मिडिल क्लास घरनि वांगुरु मुंहिंजे कॿट जे मथां पियो हो। सो उते पए मेरो पियो थिए त मूं सोचियो त मथे हाणे कॿट ख़ाली आहिनि त भला हिकिड़े में इहो विझी थी छॾियां। सो इहो लारायो अथमि ऐं राति जो जॾहिं मां सुराणे मां इहो कमु पिया कयूं ऐं बैग खोले ॾिठमि त हैरान थी वियमि, अच्छा हे बि पियो आहे, हे बि आहे, अड़े हे बि आहे। बसि हालत हुजे पोइ कुझु न कुझु तव्हां सां बि हुन मां शेयर कंदमि। सो बसि इहा ई सूरत हाल आहे मुंहिंजी हमेशह, त शयूं संभाले रखंदी आहियां, पोइ संभालियल पयूं हूंदियूं आहिनि, पोइ मूंखे यादि बि न हूंदियूं आहिनि। हिकिड़ी एॾी बेस्ट मुंहिंजी शलवार निकिती आहे अनस्टिच्ड, जेका मां हैदराबाद मां वरिती, हिकिड़ो वॻो ठारायो हुअमि उहो पियो आहे। त माना विसरियल शयूं जीअं न, त बसि मथे जो पयूं हूंदियूं त मां हुननि खे कॾहिं खोले ॾिठो ई कोन, मूंखां पुॼंदो ई कोन त इहो लाहे केरु चाढ़े केरु। सो बहरहाल हिते फ़िलहालु हीअ जेको स्टार्टिंग आहे उहा हिन डिम लाइट सां थिए थी। टॉर्च बि ॿरे थी, चार्जर, ऐं मुंहिंजो फ़ोन जी लाइट बि आहे। माशाल्लाह मौसम ज़बरदस्त आहे। भले उस निकितल आहे न, हल्की उस आहे, एॾी तेज़ उस न आहे, पर पोइ बि जेको आहे हवा एॾी प्यारी आहे ऐं ख़ुशगवार हिकिड़ो थधो माहौल लॻो पियो आहे। ऐं हिकिड़ी तव्हांखे शइ ॾेखारियां, हीअ मुंहिंजो कैक्टस, हीअ ॾिसो, हीअ ग्रो पियो करे। हिन में हिकिड़ी निकिती आहे हितां प्लांट, हिकिड़ो बचो, ऐं ॿ हे पिया निकिरनि ऐं हिकिड़ो हे मुंहिंजे हथ ते अलाए छा लॻो, हा हे दरवाज़ो खोलियमि न, कुंडो खोलियमि त उन जो ज़ंग लॻी वियो। हीअ हिकिड़ो हीअ नंढिड़ो बिल्कुलु टाइनी हिते पाड़ में। सो केॾी माशाल्लाह ख़ुशी थी मूंखे एॾी, त मां सोचियो इहो तव्हां सां बि शेयर कयां त हीअ कैक्टस मुंहिंजो फुटी रहियो आहे। हिन जी कुंडी भॼी पई, मां चेंज न कई, वरी हिनखे भॻल कुंडीअ सूधो ई मां हिन में विझी छॾियो आहे त जीअं जेको पाणी वाणी हुजे त उहो हिन मां ॾार मां वही न वञे। त बहरहाल अलाह कंदो हे बि लॻी वेंदो। फ़िलहालु त बीह रहियो आहे ऐं हे त माशाल्लाह बाग बहार लॻा पिया आहिनि। हिननि में ॼारो थो अची वञे त यकीन कयो त मां कोई टूथपिक खणी या कुझु काई अहिड़ी स्टिक खणी उन सां ॼारो साफ़ु कंदी आहियां, न त ग़लतीअ सां बि हथु लॻी वञे न त बसि साड़े थो छॾे। ऐं हिन जी बि माशाल्लाह पहिरीं ग्रो थियल आहे काफ़ी, पर हीअ अञा ताईं ग्रोथ हिन जी कंटिन्यू हले थी। कुझु प्लांट सड़ी बि विया आहिनि। हीअ जेको आहे, जेको मां शिफ्ट कयो हो उन कुंड मां हिन कुंड में, सो इहो बार बार वॾो थो थिए ऐं वरी हितां अलाए पखी था खाई वञनि, अलाए छा थो थिए, सड़ी थो वञे, वरी नई का शाख निकिरे थी, वरी उहा सड़ी थी वञे। त मूंखे जीअं इहा ख़्वाहिश आहे त हे एतिरो वॾो थिए जो हीअ सॼी कुंड कवर करे छॾी, पर फ़िलहालु कोई इम्कान कोन्हे हिन जो। टाइम थियो आहे 11:15। हिते मां पचायां थी मटन कुनो, उहो पियो आहे, ऐं नान ठाहींदमि घर जा होममेड नान, रोगनी नान। मैदो कढी रखिया, पर हिकिड़ो इंग्रेडिएंट खुटल आहे, सो वञा थी ॿाहिरि थोरी देरि जे लाइ। चुल्हे जी बाहि बंदि कई अथमि बोड़ जी, ऐं सो ॿाहिरां ई कॉलोनी जे असांजे दुकान आहिनि, उतां वञी कुझु वठी थी अचां, ॾिसां अलाह करे मिली वञे। ऐं इन्हनि जी ॿिन्ही रेसिपीज़ जी मां अलॻि अलॻि सां वीडियो बि ठाहियां थी पई। घर लॉक कयमि ऐं हिते तव्हांखे ॾेखारियां, हे माशाल्लाह जेके हे कुदरती तरह फुटा आहिनि। असल में छा आहे, जो जेको भाण आहे न, उन में घणो कुझु अहिड़ो शामिलु हूंदो आहे, त जानवर जेको खाइनि था कचिरो गाह, सब्जियूं भाॼियूं सभु, त उन्हनि छेणनि में जेके ॿिज आहिनि उहे बि हिन मिटी में शामिलु आहिनि, उहे जेके आहिनि हिते फुटी था वञनि। ॾाढो सुठो पियो लॻे, प्रॉपरली सभु फुटल आहिनि हिते। अची वियमि वापसि, जेको खपे पियो उहो वठी आई आहियां। हलूं था अंदरि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। इहो हमेशह यादि रखो त ख़ाली घर में बि वापसि अचो न
त सलाम कंदा कयो, इहा सुनत आहे। असां कंदा आहियूं बिल्कुलु अकेले में, तन आहिनि, महिल मां अकेली आहियां, तॾहिं बि मां जेको आहे ॿारनि खे बि आदत विझी छॾी आहे, ख़ाली घर में अची असां सलाम ज़रूरु कंदा आहियूं। अटो मां हिते ॻोहे रखियो आहे, हीउ नान जो फुंडंदो अञा, ऐं हिनखे 2-2.5 कलाक लॻंदा हिते रेडी थियण में। ॻोड़ मुंहिंजो पचे थो, हीउ बि 2-2.5 कलाक अञा, सम्झो 1.5 कलाक त हिनखे बि ॿियो लॻंदो। सो तेसि ताईं मूं वटि टाइम आहे, त हाणे मां वञा थी पंहिंजी रिली सिबणु, ऐं उनखां पोइ तव्हां सां शेयर कंदमि। 1:15 थियो आहे ऐं मां काफ़ी सारो कमु हिन रिलीअ जो करे चुकी आहियां। ऐं हिननि खे जेको मां ॻंढियो आहे, इहो हिन रेड डॉट्स वारी नंढी नंढी टुकरियूं हयूं आहिनि, 1.5 इंच जी टुकरी आहे स्क्वायर। ऐं हक़ीक़त में हे कपिड़ो मां राजिया जे लाइ घुरायो, हुनजो ट्राउज़र ठाहींदमि हिन मां, पर इलाही हुयो त मां हिन मां थोरो कढी वरितो आहे। ऐं हीअ ॾिसो हुतां थोरी खुटल आहे मथनि खां, छो त हीअ अञा हिते पिया आहिनि मुंहिंजा पीसिस, ऐं इहो मां वीडियो ठाहींदमि त उन में मां सेखारींदमि त इहे टुकड़ा कीअं ठहंदा, इन्हनि खे पाण में ॻंढण जो तरीक़ो छा आहे, इन्हनि जे कटिंग जो तरीक़ो छा आहे। सो मुंहिंजो ख़्यालु आहे त सुराण त 2 बजे ताईं ईंदी आहे, उन महिल मोस्टली लाइट हली वेंदी आहे, त मां हाणे वेंदमि, वेंजी सिंजी निमाज़ पढ़ां, ऐं छो त मुंहिंजो ॿोड़ ऐं मुंहिंजा नान ॾाढो टाइम वठंदा अञा, तंहिंजे करे उन्हनि खे उते छॾियां थी, ऐं मां जेको आहे वञा थी, वेंजी सिंजी निमाज़ पढ़ी वठां। जी इहो हिकिड़ो कमु थियलु हुजे, छो त हिन में वधीक कमु मां न कंदमि, हिन में मां जेको आहे वीडियो ठाहींदमि, पोइ हिनखे कंप्लीट कंदमि। त हिकिड़ी लाइन अञा हिते इन्हनि पीसिस जी लॻंदी, जिनखे मां ॻंढे न रखियो आहे, उहो ईअं ई बसि रखी छॾिया आहिनि। सो कल्ह तव्हां सभिनीनि जा कमेंट्स हुया, तव्हांखे ॾाढी वणी मुंहिंजी हीअ रिली। सो इनशाला हिन जो पटो हिकिड़ो आलीशान पटो आहे, उहो मां तव्हांखे ॾेखारियां थी। हीउ काफ़ी पहिरियों मां ठाहे रखियो हो, तव्हां ॾिसो माशाल्लाह, हीउ पूरो रोल आहे, ऐं हिन जी वीडियो अवेलेबल अथव। पटियूं जेके मां वटि कपिड़नि जूं बचंदियूं आहिनि न, उन्हनि मां हीउ ठाहे रखियो। हिकिड़ी पहिरियों बि रिलीअ खे ॾेई चुकी आहियां, हिकिड़ो हे रेडी पियो आहे, त हिन में जीअं त मल्टी कलर आहे सॼी रिली, त हीउ पटो हिन में ॾाढो सूट कंदो। फाइनली कीअं ॾींदमि उहो पोइ तव्हांखे ॾेखारींदमि। ऐं हिकिड़ो मां हे बि ठाहे रखियो आहे, हे त कंहिं ब्लैक एंड वाइट रिलीअ खे ई ॾींदमि, या ॾिठो वेंदो त छा में थी मां हे यूज़ कयां। त हिन में मां सॼा वाइट, ब्लैक ऐं ग्रे, चाहे प्रिंटेड आहिनि, प्लेन आहिनि, जहिड़ा बि आहिनि, सभु मां हिन में यूज़ कया आहिनि। त हीअ मां ईअं पंहिंजी फ़ुर्सत में, तॾहिं मां व्लॉग्स न ठाहींदी हुअमि, मूंखे टाइम घणो हूंदो, त हे 2 पटा मां ठाहे रखिया। सो हे त ब्लैक एंड वाइट जो त कमु न आहे, हीअ पटो मां कढी थी रखां, जेको मां इनशाला हिन रिलीअ खे ॾींदमि, ऐं पोइ तव्हां सां शेयर कंदमि। हिन जी वीडियो अवेलेबल अथव, अगरि ॾिसणु चाहियो, पैचवर्क ट्यूटोरियल्स बाय नसरीन वफ़ाई, अगरि सर्च कंदो त उन में तव्हांखे हे बि मिली वेंदो। सो हाणे वञा थी, वेंजा निमाज़ पढ़ा। सो हीअ असांजो मज़ेदार मटन कुना ऐं हीअ होममेड रोगनी नान तयारु आहिनि। ॿिन्हिनि जी मां अलॻि अलॻि वीडियो ठाहे चुकी आहियां, या तव्हां सां यकीनन शेयर थींदी। ऐं उनखां पोइ जेको आहे सुभाणे या परीहं हिकु हिकु करे मां वारे वारे सां वीडियोज़ शेयर कंदमि, त असां इंजॉय कंदासीं मज़ेदार लंच। ॾाढी आलीशान ख़ुशबू थी अचे, ॾाढो मतिलबु लॻे थो त वाह जी शइ ठही आहे। थियण वारा आहिनि, थोरी देरि में लाइट हली वेंदी। मां ऑलमोस्ट जेका आहे पंहिंजी रिली पूरी करण वारी आहियां, पर अञा हे बॉर्डर्स रहियल आहिनि, हे सिर्फ़ु मूं रखी ॾेखारियो आहे। ऐं मां अॼु हिन जी थोरी वीडियो बि ठाही आहे, छो त हाणे मां काफ़ी सारियूं सेखारे चुकी आहियां, त हाणे मूंखे सम्झाइण में थोरे में ई जेको आहे चङी तरह सां सम्झाए थी छॾियां, छो त माण्हुनि खे पहिरियों वारियूं वीडियोज़ मुंहिंजूं ॾिठल हूंदियूं। त हीअ हिन रिलीअ जी ख़ूबसूरती आहे, हे रंगीन हिन सां पटो लॻंदो, हिन जे ॿाहिरां वरी हिकिड़ो नंढो पटो ईंदो। त मां इहो सुभाणे कंप्लीट कंदमि, अॼु त पॉसिबल न आहे, अॼु मां ॾाढो कमु कयो आहे सॼे ॾींहं में। सो थोरी देरि में लाइट हली वेंदी, अख बूट थी खेॾे लाइट सॼे ॾींहं में। हाणे जेको आहे मां हिन व्लॉग खे कंदमि ख़तमु। अञा 3-4 मिंट आहिनि 7 थियण में, त मूं सोचियो भला तव्हां सां ॻाल्हाए वठां। उनखां पोइ जेकॾहिं इंतज़ारु कंदमि त वरी मूंखे 8 बजे ताईं वेट करिणो पवंदो, लाइट बंदि थी वेंदी त मज़ो न ईंदो आहे। धुंधलियूं ऊंधायूं वीडियोज़, अॼु माशाल्लाह मां 3 वीडियोज़ ठाहियूं ऐं चोथों ई व्लॉग, छो त बोड़ मानी पचायमि त उन्हनि जी विच विच में टुकरियूं ठाहींदी वियमि ऐं उहे जॉइंट करे छॾियूं। ऐं इन खां सवाइ रिलीअ खे सिबंदी रहियमि, त उनजो बि विच विच में जेको कमु थियो, मूंखे वॾो टाइम उन महिल मिली वियो जॾहिं मां अटो ॻोहे रखी आयमि, छो त उनखे 2-3 कलाक छॾिणो हो। ऐं जॾहिं मां गोश्त चाढ़े आयमि त उनखे बि 2-3 कलाक छॾिणो हुयो। उहो टाइम मूंखे मिली वियो, जंहिंमें मां हिन रिलीअ जी वीडियो बि कुझु ठाही, ऐं प्रॉपरली मां हिन जो कुझु कमु बि करे वरितो आहे। त शुक्र अल्हम्दुलिल्लाह, अॼु ॾाढो प्रोडक्टिव, ॾाढो मुंहिंजो शानदार ॾींहुं हुयो। ऐं जंहिं ॾींहुं मां घणो कुझु करे सघंदी आहियां, उन ॾींहुं मां ॾाढी ख़ुशि थींदी आहियां। मूंखे लॻंदो आहे मुंहिंजो वक़्तु सजायो थियो, मुंहिंजो ॾींहुं सजायो थियो, ज़िंदगी सजाई थी रही आहे, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। सो हीअ रिली इंशाल्लाह सुभाणे पूरी थींदी। प्लैनिंग इहा ई आहे, छो त अञा हिनखे 2 जेके इहे बॉर्डर्स ईंदा, ऐं हिकिड़ो जेको सन्हो हयो आहे उहो बि अधु हयो आहे, त 2.5 बॉर्डर्स इहे हिनखे लॻणा आहिनि।
पोइ ॾिसंदमि त वरी मां छा थी शुरू कयां। इहो ई साॻियो दौरो मुंहिंजो रिलायंस पढ़ण जो जारी थो रहे या कुझु चेंज थो थिए, या थी सघे थो फॉर चेंज मां विच में का ॿी शइ ठाहे वठां, डिपेंड करे थो मां छा कंदमि, ख़बर न आहे। सो बहरहाल कंदमि त सही न कुझु ज़ाहिरी ॻाल्हि आहे, ईअं त हाणे ॾींहं ज़ाया न कबा। अॼु मूंखे ॿाहिरि बि वञिणो, पोइ मां सोचियो त न बसि अॻो पोइ ॾहीं मुहरम गुज़रे त उन खां पोइ अॻिले हफ़्ते वेंदासीं। बाक़ी सुभाणे मुंहिंजो इरादो आहे भाॼी वठण जो, छो त भाॼियूं ऑलमोस्ट ख़तमु थी वयूं आहिनि। वरी विच में 2 ॾींहं 9 ॾहीं मुहरम जी मोकल हूंदी त कुझु बि खुलियल न हूंदो, तंहिंजे करे मां चाहींदमि त वञी सुभाणे मां कुझु वठी अचां। ऐं हिकु दफ़ो वरी मुंहिंजे फ़ोन जो चार्जर कमु नथो करे, बैटरी चार्ज नथी थिए, वरी सुराण जो चार्जर हलियलु आहे त चार्जर बि वठी अचां। अलाए छा चकर आहे, मूंखे सम्झ में नथो अचे। सो बसि इहो सिलसिलो जारी आहे। अॼु जो व्लॉग तव्हांखे ज़रूरु वणंदो, मूंखे उमेदु इहा ई आहे। कमेंट कजो, जवाबु ॾिजो, ज़रूरु ॿुधाइजो, ठीकु आहे। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत हुजो, आबाद हुजो। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। इंशाअल्लाह अलाह चाहियो त सुभाणे वारे व्लॉग में वरी तव्हां सां मिलंदमि। तेसिताईं अलाह वाही।